श्रीनृसिंहऋणमुक्तिस्तोत्रम् देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्धितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिगदन्ति विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। आङ्गमालाधरं शङ्ख चक्रायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजविषशोधनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारविनायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंश्रितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। श्रीनृसिंहकरुणारसस्तोत्रम् श्रीनृसिंहाय नमः। याचेऽहं करुणासिन्धो यावज्जीवमिदं तव अदैन्यं देहदार्ढं च त्वत्पादाम्बुजसद्गतिम् अनाद्यनन्तकालेषु भृत्योऽहं त्वं हि मे प्रभुः। त्वं तुष्टो वाथ रुष्टो वा त्वां विना मे गतिर्नहि। तुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे। रुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे। दोषाणां च सहिष्णुत्वे त्वत्समो नास्ति भूतले। मत्समो न हि देवेश कृतघ्नो वञ्चकोऽपि वां। प्रसिद्धशुक्लदासोऽहं शश्वत्तव जगत्पते। किं भयं किमु मे लक्ष्यं सर्वेष्वपि धुरन्धरम्। ईशस्य पूर्णकामस्य किमसाध्यं वदाच्युतं। ममेष्टं च कियन्मात्रं किमेतावद्विलम्बनं। जगत्स्वामी कृपापूर्णः सम्भवे निर्दयापरः। का तदा गतिरस्माकं गर्दायां स्वमातरि। त्वमेवैको जगत्त्राता दाता ज्ञाता दयान्वितः। त्वां विना कः पुमान् कर्ता ह्यस्माकं तु मनोरथम्। उदारगुणशीलस्य साम्यं सर्वत्र वै तव। कस्माल्लक्ष्मीपतेः श्रीमान् मयि लोभ किमीदृशः। आर्तबन्धुरिति ज्ञात्वा त्वामहं शरणं गतः। रक्ष माम् अथवा सम्यक् त्वं यशो मुञ्च शाश्वतं। दीनबन्धो दयासिन्धो सुहृद्बन्धो जगत्पते। संसारार्णवमग्नं मामिन्दिरेश समुद्धर। श्रीनृसिंह दयामूर्ते मय्यार्ते निर्दयाकृता। को धर्मः किमिदं भाग्यं किं यशो लोकविश्रुतं। सुकृतीनामदीयत्वं करोषि त्वं किमद्भुतं। तत्कृतं चेन्मयि हरे तदेव विपुलं यशः। निर्गुणेष्वपि सर्वेषु दयां कुर्वन्ति साधवः। न हि संहरते ज्योत्स्नां चन्द्रश्चाण्डालवेश्मनि। प्रसीद मे श्रियः कान्त सुप्रसीद दयानिधे। पुनः पुनः प्रसीद त्वं प्रसीदं वरदो भव। श्रीनृसिंह कवच
नारद उवाच इन्द्रादिदेववृन्देश तातेश्वर जगतपते महाविष्णोर्नृसिंहस्य कवचं ब्रूहि मे प्रभो यस्य प्रपठनाद् विद्वान् त्रैलोक्यविजयी भवेत्। ब्रह्मोवाच शृणु नारद वक्ष्यामि पुत्रश्रेष्ठतपोघनं कवचं नरसिंहस्य त्रैलोक्यविजयाभिधं यस्य प्रपठनाद् वाग्मी त्रैलोक्यविजयी भवेत्। स्रष्टाहं जगतां वत्स पठनाद्धारणाद् यतः लक्ष्मीर्जगत्त्रयं पाति संहर्ता च महेश्वरः। पठनाद्धारणाद्देवा बभुवुश्च दिगीश्वराः ब्रह्ममन्त्रमयं वक्ष्ये भूतादिविनिवारकं यस्य प्रसाद दुर्वासास्त्रैलोक्यविजयी मुनिः। पठनाद्धारणाद् यस्य शास्ता च क्रोधभैरवः त्रैलोक्यविजयस्यास्य कवचस्य प्रजापतिः। ऋषिश्छन्दश्च गायत्री नृसिंहदेवता विभुः चतुर्वर्गे च शान्तौ च विनियोगः प्रकीर्तितः। शौम्बीजं मे शिरः पातु चन्द्रवर्णो महामनुः उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तः सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्। द्वात्रिंशादक्षरो मन्त्रः मन्त्रराजः सुरद्रुमः कण्ठं पातु ध्रुवं शौं हृद्भगवते चक्षुषी मम। नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं दीप्तदष्ट्राय च तथाग्नि नेत्राय च नासिकां सर्वरक्षोघ्नाय देवाय सर्वभूतविनाशाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं रक्ष रक्ष सर्वमन्त्रं स्वाहा पातु मुखं मम। तारादिरामचन्द्राय नमः पायाद्गुह्यं मम। क्लीं पायात् पाणियुग्मश्च तक्रं नमः पदं ततः नारायणाप्रसवं च आं ह्रीं क्रां क्षौं च हुं फट् षडक्षरः कटिं पातु ॐ नमो भगवते पदं वासुदेवाय पृष्ठं क्लीं कृष्णाय उरुद्वयं क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तमः। क्लीं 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 श्यामलङ्गाय नमः पायात् पदद्वयं शौं नरसिंहाय शौश्च सर्वाङ्गं मे सदावतु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुपूजा विधायाथ गृह्णीयात् कवचं ततः सर्वपुण्ययुतो भूत्वा सर्वसिद्धियुतो भवेत्। शतमष्टोत्तरं चैव पुरश्चर्याविधिस्मृतः हवनादीन् दशांशेन कृत्वा साधकसत्तमः। ततस्तु सिद्धकवचः पुण्यात्मा मदनोपमः स्पर्धामुद्धय भवने लक्ष्मीर्वाणी वसेत्ततः। पुष्पाञ्जल्याष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत् अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात्। पूर्जे विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयेत्यदि कण्ठे वा दक्षिणे बाहौ नरसिंहो भवेत् स्वयं। योषिद्वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे बिभ्रयात् कवचं पुण्यं सर्वसिद्धियुतो भवेत्। काकबन्ध्या च या नारी मृतवत्सा च या भवेत् जन्मबन्ध्या नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः त्रैलोक्यशोभयत्येव त्रैलोक्यं विजयी भवेत्। भूतप्रेतपिशाचाश्च राक्षसा दानवश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशाद्देशान्तरं ध्रुवं। यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति
तं देशं तु परित्यज्य प्रयान्ति चाति दूरतः देवता कार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्धितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिगदन्ति विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आङ्गमालाधरं शङ्ख चक्रायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजविषशोधनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारविनायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंश्रितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये श्रीनृसिंहकरुणारसस्तोत्रम् श्रीनृसिंहाय नमः याचेऽहं करुणासिन्धो यावज्जीवमिदं तव अदैन्यं देहदार्ढं च त्वत्पादाम्बुजसद्गतिम् अनाद्यनन्तकालेषु भृत्योऽहं त्वं हि मे प्रभुः त्वं तुष्टो वाथ रुष्टो वा त्वां विना मे गतिर्नहि तुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे रुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे दोषाणां च सहिष्णुत्वे त्वत्समो नास्ति भूतले मत्समो न हि देवेश कृतघ्नो वञ्चकोऽपि वां प्रसिद्धशुक्लदासोऽहं शश्वत्तव जगत्पते किं भयं किमु मे लक्ष्यं सर्वेष्वपि धुरन्धर ईशस्य पूर्णकामस्य किमसाध्यं वदाच्युतं ममेष्टं च कियन्मात्रं किमेतावद्विलम्बनं जगत्स्वामी कृपापूर्णः सम्भवे निर्दयापरः का तदा गतिरस्माकं गर्दायां स्वमातरि त्वमेवैको जगत्त्राता दाता ज्ञाता दयान्वितः त्वां विना कः पुमान् कर्ता ह्यस्माकं तु मनोरथम् उदारगुणशीलस्य साम्यं सर्वत्र वै तव कस्माल्लक्ष्मीपतेः श्रीमान् मयि लोभः किमीदृशः आर्तबन्धुरिति ज्ञात्वा त्वामहं शरणं गतः रक्ष्य माम् अथवा सम्यक् त्वं यशो मुञ्च शाश्वतं दीनबन्धो दयासिन्धो सुहृद्बन्धो जगत्पते संसारार्णवमग्नं मामिन्दिरेश समुद्धर श्रीनृसिंह दयामूर्ते मय्यार्ते निर्दया कृता को धर्मः किमिदं भाग्यं किं यशो लोकविश्रुतं सुकृतीनामदीयत्वं करोषि त्वं किमद्भुतं तत्कृतं चेन्मयि हरे तदेव विपुलं यशः निर्गुणेष्वपि सर्वेषु दयां कुर्वन्ति साधवः न हि संहरते ज्योत्स्नां चन्द्रश्चाण्डालवेश्मनि प्रसीद मे श्रियः कान्त सुप्रसीद दयानिधे पुनः पुनः प्रसीद त्वं प्रसीदं वरदो भव श्रीनृसिंह कवच
नारद उवाच इन्द्रादिदेववृन्देश तातेश्वर जगतपते महाविष्णोर्नृसिंहस्य कवचं ब्रूहि मे प्रभो यस्य प्रपठनाद् विद्वान् त्रैलोक्यविजयी भवेत्। ब्रह्मोवाच शृणु नारद वक्ष्यामि पुत्रश्रेष्ठतपोघनं कवचं नरसिंहस्य त्रैलोक्यविजयाभिधं यस्य प्रपठनाद् वाग्मी त्रैलोक्यविजयी भवेत्। स्रष्टाहं जगतां वत्स पठनाद्धारणाद् यतः लक्ष्मीर्जगत्त्रयं पाति संहर्ता च महेश्वरः। पठनाद्धारणाद्देवा बभुवुश्च दिगीश्वराः ब्रह्ममन्त्रमयं वक्ष्ये भूतादिविनिवारकं यस्य प्रसाददुर्वासास्त्रैलोक्यविजयी मुनिः। पठनाद्धारणाद् यस्य शास्ता चक्रोदभैरवः त्रैलोक्यविजयस्यास्य कवचस्य प्रजापतिः। ऋषिश्छन्दश्च गायत्री नृसिंहदेवता विभुः चतुर्वर्गे च शान्तौ च विनियोगः प्रकीर्तितः। शौम्बीजं मे शिरः पातु चन्द्रवर्णो महामनुः उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तः सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्। द्वात्रिंशादक्षरो मन्त्रः मन्त्रराजः सुरद्रुमः कण्ठं पातु ध्रुवं शौं हृद्भगवते चक्षुषी मम। नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं दीप्तदष्ट्राय च तथाग्नि नेत्राय च नासिकां सर्वरक्षोघ्नाय देवाय सर्वभूतविनाशाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं रक्ष रक्ष सर्वमन्त्रं स्वाहा पातु मुखं मम। तारादिरामचन्द्राय नमः पायात् गुह्यं मम। क्लीं पायात् पाणियुग्मश्च तक्रं नमः पदं ततः नारायणा प्रसवं च आं ह्रीं क्रौं क्षौं च हुं फट् षडक्षरः कटिं पातु ॐ नमो भगवते पदं वासुदेवाय पृष्ठं क्लीं कृष्णाय उरुद्वयं क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तमः। क्लीं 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 श्यामलङ्गाय नमः पायात् पदद्वयं शौं नरसिंहाय शौश्च सर्वाङ्गं मे सदावतु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुपूजा विधायाथ गृह्णीयात् कवचं ततः सर्वपुण्ययुतो भूत्वा सर्वसिद्धियुतो भवेत्। शतमष्टोत्तरं चैव पुरश्चर्याविधिस्मृतः हवनादीन् दशांशेन कृत्वा साधकसत्तमः। ततस्तु सिद्धकवचः पुण्यात्मा मदनोपमः स्पर्धामुद्धय भवने लक्ष्मीर्वाणी वसेत्ततः। पुष्पाञ्जल्याष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत् अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात्। पूर्जे विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयेत्यदि कण्ठे वा दक्षिणे बाहौ नरसिंहो भवेत् स्वयं। योषिद्वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे बिभ्रयात् कवचं पुण्यं सर्वसिद्धियुतो भवेत्। काकबन्ध्या च या नारी मृतवत्सा च या भवेत् जन्मबन्ध्या नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः त्रैलोक्यशोभयत्येव त्रैलोक्यं विजयी भवेत्। भूतप्रेतपिशाचाश्च राक्षसा दानवश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशाद्देशान्तरं ध्रुवं। यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति
तं देशं तु परित्यज्य प्रयान्ति चाति दूरतः। देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्धितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। सिंहनादेन महता दिग्दन्ति विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। आङ्गमालाधरं शङ्ख चक्रायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजविषशोधनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारविनायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंश्रितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये। श्रीनृसिंहकरुणारसस्तोत्रम्। श्रीनृसिंहाय नमः। याचेऽहं करुणासिन्धो यावज्जीवमिदं तव अदैन्यं देहदार्ढं च त्वत्पादाम्बुजसद्गतिम्। अनाद्यनन्तकालेषु भृत्योऽहं त्वं हि मे प्रभुः। त्वं तुष्टो वाथ रुष्टो वा त्वां विना मे गतिर्नहि। तुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे। रुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे। दोषाणां च सहिष्णुत्वे त्वत्समो नास्ति भूतले। मत्समो न हि देवेश कृतघ्नो वञ्चकोऽपि वां। प्रसिद्धशुक्लदासोऽहं शश्वत्तव जगत्पते। किं भयं किमु मे लक्ष्यं सर्वेष्वपि धुरन्धरम्। ईशस्य पूर्णकामस्य किमसाध्यं वदाच्युतं। ममेष्टं च कियन्मात्रं किमेतावद्विलम्बनं। जगत्स्वामी कृपापूर्णः सम्भवे निर्दयापरः। का तदा गतिरस्माकं गर्दायां स्वमातरि। त्वमेवैको जगत्त्राता दाता ज्ञाता दयान्वितः। त्वां विना कः पुमान् कर्ता ह्यस्माकं तु मनोरथम्। उदारगुणशीलस्य साम्यं सर्वत्र वै तव। कस्माल्लक्ष्मीपतेः श्रीमान् मयि लोभ किमीदृशः। आर्तबन्धुरिति ज्ञात्वा त्वामहं शरणं गतः। रक्ष माम् अथवा सम्यक् त्वं यशो मुञ्च शाश्वतम्। दीनबन्धो दयासिन्धो सुहृद्बन्धो जगत्पते। संसारार्णवमग्नं मामिन्दिरेश समुद्धर। श्रीनृसिंह दयामूर्ते मय्यार्ते निर्दया कृता। को धर्मः किमिदं भाग्यं किं यशो लोकविश्रुतं। सुकृतीनामदीयत्वं करोषि त्वं किमद्भुतं। तत्कृतं चेन्मयि हरे तदेव विपुलं यशः। निर्गुणेष्वपि सर्वेषु दयां कुर्वन्ति साधवः। न हि संहरते ज्योत्स्नां चन्द्रश्चाण्डालवेश्मनि। प्रसीद मे श्रियः कान्त सुप्रसीद दयानिधे। पुनः पुनः प्रसीद त्वं प्रसीदं वरदो भव। श्रीनृसिंह कवच
नारद उवाच इन्द्रादिदेववृन्देश तातेश्वर जगतपते महाविष्णोर्नृसिंहस्य कवचं ब्रूहि मे प्रभो यस्य प्रपठनाद् विद्वान् त्रैलोक्यविजयी भवेत्। ब्रह्मोवाच शृणु नारद वक्ष्यामि पुत्रश्रेष्ठतपोघनं कवचं नरसिंहस्य त्रैलोक्यविजयाभिधं यस्य प्रपठनाद् वाग्मी त्रैलोक्यविजयी भवेत्। स्रष्टाहं जगतां वत्स पठनाद्धारणाद् यतः लक्ष्मीर्जगत्त्रयं पाति संहर्ता च महेश्वरः। पठनाद्धारणाद्देवा बभुवुश्च दिगीश्वराः ब्रह्ममन्त्रमयं वक्ष्ये भूतादिविनिवारकं यस्य प्रसाद दुर्वासास् त्रैलोक्यविजयी मुनिः। पठनाद्धारणाद् यस्य शास्ता चक्रोदभैरवः त्रैलोक्यविजयस्यास्य कवचस्य प्रजापतिः। ऋषिश्छन्दश्च गायत्री नृसिंहदेवता विभुः चतुर्वर्गे च शान्तौ च विनियोगः प्रकीर्तितः। शौम्बीजं मे शिरः पातु चन्द्रवर्णो महामनुः उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तः सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्। द्वात्रिंशादक्षरो मन्त्रः मन्त्रराजः सुरद्रुमः कण्ठं पातु ध्रुवं शौं हृद्भगवते चक्षुषी मम। नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं दीप्तदष्ट्राय च तथाग्नि नेत्राय च नासिकां सर्वरक्षोघ्नाय देवाय सर्वभूतविनाशाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं रक्ष रक्ष सर्वमन्त्रं स्वाहा पातु मुखं मम। तारादिरामचन्द्राय नमः पायाद्गुह्यं मम। क्लीं पायात् पाणियुग्मश्च तक्रं नमः पदं ततः नारायणाप्रसवं च आं ह्रीं क्रां क्षौं च हुं फट् षडक्षरः कटिं पातु ॐ नमो भगवते पदं वासुदेवाय पृष्ठं क्लीं कृष्णाय उरुद्वयं क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तमः। क्लीं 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 श्यामलङ्गाय नमः पायात् पदद्वयं शौं नरसिंहाय शौश्च सर्वाङ्गं मे सदावतु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुपूजा विधायाथ गृह्णीयात् कवचं ततः सर्वपुण्ययुतो भूत्वा सर्वसिद्धियुतो भवेत्। शतमष्टोत्तरं चैव पुरश्चर्याविधिस्मृतः हवनादीन् दशांशेन कृत्वा साधकसत्तमः। ततस्तु सिद्धकवचः पुण्यात्मा मदनोपमः स्पर्धामुद्धय भवने लक्ष्मीर्वाणी वसेत्ततः। पुष्पाञ्जल्याष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत् अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात्। पूर्जे विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयेत्यदि कण्ठे वा दक्षिणे बाहौ नरसिंहो भवेत् स्वयं। योषिद्वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे बिभ्रयात् कवचं पुण्यं सर्वसिद्धियुतो भवेत्। काकबन्ध्या च या नारी मृतवत्सा च या भवेत् जन्मबन्ध्या नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः त्रैलोक्यशोभयत्येव त्रैलोक्यं विजयी भवेत्। भूतप्रेतपिशाचाश्च राक्षसा दानवश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशाद्देशान्तरं ध्रुवं। यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति
तं देशं तु परित्यज्य प्रयान्ति चाति दूरतः देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्धितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिगदन्ति विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आङ्गमालाधरं शङ्ख चक्रायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजविषशोधनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारविनायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंश्रितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये श्रीनृसिंहकरुणारसस्तोत्रम् श्रीनृसिंहाय नमः याचेऽहं करुणासिन्धो यावज्जीवमिदं तव अदैन्यं देहदार्ढं च त्वत्पादाम्बुजसद्गतिम् अनाद्यनन्तकालेषु भृत्योऽहं त्वं हि मे प्रभुः त्वं तुष्टो वाथ रुष्टो वा त्वां विना मे गतिर्नहि तुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे रुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे दोषाणां च सहिष्णुत्वे त्वत्समो नास्ति भूतले मत्समो न हि देवेश कृतघ्नो वञ्चकोऽपि वां प्रसिद्धशुक्लदासोऽहं शश्वत्तव जगत्पते किं भयं किमु मे लक्ष्यं सर्वेष्वपि धुरन्धर ईशस्य पूर्णकामस्य किमसाध्यं वदाच्युतं ममेष्टं च कियन्मात्रं किमेतावद्विलम्बनं जगत्स्वामी कृपापूर्णः सम्भवे निर्दयापरः का तदा गतिरस्माकं गरदायां स्वमातरि त्वमेवैको जगत्त्राता दाता ज्ञाता दयान्वितः त्वां विना कः पुमान् कर्ता ह्यस्माकं तु मनोरथम् उदारगुणशीलस्य साम्यं सर्वत्र वै तव कस्माल्लक्ष्मीपतेः श्रीमान् मयि लोभः किमीदृशः आर्तबन्धुरिति ज्ञात्वा त्वामहं शरणं गतः रक्ष माम् अथवा सम्यक् त्वं यशो मुञ्च शाश्वतं दीनबन्धो दयासिन्धो सुहृद्बन्धो जगत्पते संसारार्णवमग्नं मामिन्दिरेश समुद्धर श्रीनृसिंह दयामूर्ते मय्यार्ते निर्दया कृता को धर्मः किमिदं भाग्यं किं यशो लोकविश्रुतं सुकृतीनामदीयत्वं करोषि त्वं किमद्भुतं तत्कृतं चेन्मयि हरे तदेव विपुलं यशः निर्गुणेष्वपि सर्वेषु दयां कुर्वन्ति साधवः न हि संहरते ज्योत्स्नां चन्द्रश्चाण्डालवेश्मनि प्रसीद मे श्रियः कान्तं सुप्रसीद दयानिधे पुनः पुनः प्रसीद त्वं प्रसीदं वरदो भव श्रीनृसिंह कवच
नारद उवाच इन्द्रादिदेववृन्देश तातेश्वर जगतपते महाविष्णोर्नृसिंहस्य कवचं ब्रूहि मे प्रभो यस्य प्रपठनाद् विद्वान् त्रैलोक्यविजयी भवेत्। ब्रह्मोवाच शृणु नारद वक्ष्यामि पुत्रश्रेष्ठतपोघनं कवचं नरसिंहस्य त्रैलोक्यविजयाभिधं यस्य प्रपठनाद् वाग्मी त्रैलोक्यविजयी भवेत्। स्रष्टाहं जगतां वत्स पठनाद्धारणाद् यतः लक्ष्मीर्जगत्त्रयं पाति संहर्ता च महेश्वरः। पठनाद्धारणाद्देवा बभुवुश्च दिगीश्वराः ब्रह्ममन्त्रमयं वक्ष्ये भूतादिविनिवारकं यस्य प्रसाद दुर्वासास्त्रैलोक्यविजयी मुनिः। पठनाद्धारणाद् यस्य शास्ता च क्रोधभैरवः त्रैलोक्यविजयस्यास्य कवचस्य प्रजापतिः। ऋषिश्छन्दश्च गायत्री नृसिंहदेवता विभुः चतुर्वर्गे च शान्तौ च विनियोगः प्रकीर्तितः। शौम्बीजं मे शिरः पातु चन्द्रवर्णो महामनुः उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तः सर्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्। द्वात्रिंशादक्षरो मन्त्रः मन्त्रराजः सुरद्रुमः कण्ठं पातु ध्रुवं शौं हृद्भगवते चक्षुषी मम। नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं दीप्तदष्ट्राय च तथाग्नि नेत्राय च नासिकां सर्वरक्षोघ्नाय देवाय सर्वभूतविनाशाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं रक्ष रक्ष सर्वमन्त्रं स्वाहा पातु मुखं मम। तारादिरामचन्द्राय नमः पायात् गुह्यं मम। क्लीं पायात् पाणियुग्मश्च तक्रं नमः पदं ततः नारायणाप्रसवं च आं ह्रीं क्रां क्षौं च हुं फट् षडक्षरः कटिं पातु ॐ नमो भगवते पदं वासुदेवाय पृष्ठं क्लीं कृष्णाय उरुद्वयं क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तमः। क्लीं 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 श्यामलङ्गाय नमः पायात् पदद्वयं शौं नरसिंहाय शौश्च सर्वाङ्गं मे सदावतु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुपूजा विधायाथ गृह्णीयात् कवचं ततः सर्वपुण्ययुतो भूत्वा सर्वसिद्धियुतो भवेत्। शतमष्टोत्तरं चैव पुरश्चर्याविधिस्मृतः हवनादीन् दशांशेन कृत्वा साधकसत्तमः। ततस्तु सिद्धकवचः पुण्यात्मा मदनोपमः स्पर्धामुद्धय भवने लक्ष्मीर्वाणी वसेत्ततः। पुष्पाञ्जल्याष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत् अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात्। पूर्जे विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयेत्यदि कण्ठे वा दक्षिणे बाहौ नरसिंहो भवेत् स्वयं। योषिद्वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे बिभ्रयात् कवचं पुण्यं सर्वसिद्धियुतो भवेत्। काकबन्ध्या च या नारी मृतवत्सा च या भवेत् जन्मबन्ध्या नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः त्रैलोक्यशोभयत्येव त्रैलोक्यं विजयी भवेत्। भूतप्रेतपिशाचाश्च राक्षसा दानवश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशाद्देशान्तरं ध्रुवं। यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति
तं देशं तु परित्यज्य प्रयान्ति चाति दूरतः देवताकार्यसिद्ध्यर्थं सभास्तम्भसमुद्धितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये लक्ष्म्यालिङ्गितवामाङ्गं भक्तानामभयप्रदं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये सिंहनादेन महता दिगदन्ति विदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये प्रह्लादवरदं श्रीशं दैत्येश्वरविदारणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये आङ्गमालाधरं शङ्ख चक्रायुधधारिणं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये स्मरणात् सर्वपापघ्नं कद्रुजविषशोधनं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये कोटिसूर्यप्रतीकाशमभिचारविनायकं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये वेदवेदान्तयज्ञेशं ब्रह्मरुद्रादिसंश्रितं श्रीनृसिंहं महावीरं नमामि ऋणमुक्तये श्रीनृसिंहकरुणारसस्तोत्रम् श्रीनृसिंहाय नमः याचेऽहं करुणासिन्धो यावज्जीवमिदं तव अदैन्यं देहदार्ढं च त्वत्पादाम्बुजसद्गतिम् अनाद्यनन्तकालेषु भृत्योऽहं त्वं हि मे प्रभुः त्वं तुष्टो वाथ रुष्टो वा त्वां विना मे गतिर्नहि तुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे रुष्टोऽसि त्वं दयासिन्धो किमन्यैर्मम रक्षणे दोषाणां च सहिष्णुत्वे त्वत्समो नास्ति भूतले मत्समो न हि देवेश कृतघ्नो वञ्चकोऽपि वां प्रसिद्धशुक्लदासोऽहं शश्वत्तव जगत्पते किं भयं किमु मे लक्ष्यं सर्वेष्वपि धुरन्धर ईशस्य पूर्णकामस्य किमसाध्यं वदाच्युतं ममेष्टं च कियन्मात्रं किमेतावद्विलम्बनं जगत्स्वामी कृपापूर्णः सम्भवे निर्दयापरः का तदा गतिरस्माकं गर्दायां स्वमातरि त्वमेवैको जगत्त्राता दाता ज्ञाता दयान्वितः त्वां विना कः पुमान् कर्ता ह्यस्माकं तु मनोरथम् उदारगुणशीलस्य साम्यं सर्वत्र वै तव कस्माल्लक्ष्मीपतेः श्रीमान् मयि लोभ किमीदृशः आर्तबन्धुरिति ज्ञात्वा त्वामहं शरणं गतः रक्ष्य माम् अथवा सम्यक् त्वं यशो मुञ्च शाश्वतं दीनबन्धो दयासिन्धो सुहृद्बन्धो जगत्पते संसारार्णवमग्नं मामिन्दिरेश समुद्धर श्रीनृसिंह दयामूर्ते मय्यार्ते निर्दया कृता को धर्मः किमिदं भाग्यं किं यशो लोकविश्रुतं सुकृतीनामदीयत्वं करोषि त्वं किमद्भुतं तत्कृतं चेन्मयि हरे तदेव विपुलं यशः निर्गुणेष्वपि सर्वेषु दयां कुर्वन्ति साधवः न हि संहरते ज्योत्स्नां चन्द्रश्चाण्डालवेश्मनि प्रसीद मे श्रियः कान्त सुप्रसीद दयानिधे पुनः पुनः प्रसीद त्वं प्रसीदं वरदो भव श्रीनृसिंह कवच
नारद उवाच इन्द्रादिदेववृन्देश तातेश्वर जगतपते महाविष्णोर्नृसिंहस्य कवचं ब्रूहि मे प्रभो यस्य प्रपठनाद् विद्वान् त्रैलोक्यविजयी भवेत्। ब्रह्मोवाच शृणु नारद वक्ष्यामि पुत्रश्रेष्ठतपोघनं कवचं नरसिंहस्य त्रैलोक्यविजयाभिधम् यस्य प्रपठनाद् वाग्मी त्रैलोक्यविजयी भवेत्। स्रष्टाहं जगतां वत्स पठनाद्धारणाद् यतः लक्ष्मीर्जगत्त्रयं पाति संहर्ता च महेश्वरः। पठनाद्धारणाद्देवा बभुवुश्च दिगीश्वराः। ब्रह्ममन्त्रमयं वक्ष्ये भूतादिविनिवारकम् यस्य प्रसाददुर्वासास् त्रैलोक्यविजयी मुनिः। पठनाद्धारणाद् यस्य शास्ता चक्रोदभैरवः त्रैलोक्यविजयस्यास्य कवचस्य प्रजापतिः। ऋषिश्छन्दश्च गायत्री नृसिंहदेवता विभुः। चतुर्वर्गे च शान्तौ च विनियोगः प्रकीर्तितः। शौम्बीजं मे शिरः पातु चन्द्रवर्णो महामनुः। उग्रवीरं महाविष्णुं ज्वलन्तः सर्वतोमुखं। नृसिंहं भीषणं भद्रं मृत्योर्मृत्युं नमाम्यहम्। द्वात्रिंशादक्षरो मन्त्रः मन्त्रराजः सुरद्रुमः। कण्ठं पातु ध्रुवं शौं हृद्भगवते चक्षुषी मम। नरसिंहाय च ज्वालामालिने पातु मस्तकं। दीप्तदष्ट्राय च तथाग्नि नेत्राय च नासिकां। सर्वरक्षोघ्नाय देवाय सर्वभूतविनाशाय च सर्वज्वरविनाशाय दह दह पचद्वयं। रक्ष रक्ष सर्वमन्त्रं स्वाहा पातु मुखं मम। तारादिरामचन्द्राय नमः पायात् गुह्यं मम। क्लीं पायात् पाणियुग्मश्च तक्रं नमः पदं ततः। नारायणाप्रसवं च आं ह्रीं क्रां क्षौं च हुं फट्। षडक्षरः कटिं पातु ॐ नमो भगवते पदं। वासुदेवाय पृष्ठं क्लीं कृष्णाय उरुद्वयं। क्लीं कृष्णाय सदा पातु जानुनी च मनुत्तमः। क्लीं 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 श्यामलङ्गाय नमः पायात् पदद्वयं। शौं नरसिंहाय शौश्च सर्वाङ्गं मे सदावतु। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं। तव स्नेहान्मया ख्यातं प्रवक्तव्यं न कस्यचित्। गुरुपूजा विधायाथ गृह्णीयात् कवचं ततः। सर्वपुण्ययुतो भूत्वा सर्वसिद्धियुतो भवेत्। शतमष्टोत्तरं चैव पुरश्चर्याविधिस्मृतः। हवनादीन् दशांशेन कृत्वा साधकसत्तमः। ततस्तु सिद्धकवचः पुण्यात्मा मदनोपमः। स्पर्धामुद्धय भवने लक्ष्मीर्वाणी वसेत्ततः। पुष्पाञ्जल्याष्टकं दत्त्वा मूलेनैव पठेत् सकृत्। अपि वर्षसहस्राणां पूजायाः फलमाप्नुयात्। पूर्जे विलिख्य गुटिकां स्वर्णस्थां धारयेत्यदि। कण्ठे वा दक्षिणे बाहौ नरसिंहो भवेत् स्वयं। योषिद्वामभुजे चैव पुरुषो दक्षिणे करे। बिभ्रयात् कवचं पुण्यं सर्वसिद्धियुतो भवेत्। काकबन्ध्या च या नारी मृतवत्सा च या भवेत्। जन्मबन्ध्या नष्टपुत्रा बहुपुत्रवती भवेत्। कवचस्य प्रसादेन जीवन्मुक्तो भवेन्नरः। त्रैलोक्यशोभयत्येव त्रैलोक्यं विजयी भवेत्। भूतप्रेतपिशाचाश्च राक्षसा दानवश्च ये तं दृष्ट्वा प्रपलायन्ते देशाद्देशान्तरं ध्रुवं। यस्मिन् गेहे च कवचं ग्रामे वा यदि तिष्ठति
तम देशं तु परित्यज्य प्रयान्ते चाति दूरतः।